अरे हमारा के मरले वाला मुअली के मरवा हो जात बानी नाती हमारा ही हरवा हो सुना तारो का हो बड़ा गरम भी आई भाई पार्टी गरम बा का कर तारू घरवा में का बात बा देखो ना कोई रही नजीत बाबू की हाँ अब बड़ा कुल हाला बा 3 दिन से ज्यादा भर जग होता भी काल दिन भर जगे बा रात भर जगे बा दूगो रोटी गरम तनी बनाओ अरे वो तो खाली खाई के फेर में रही ले अतार भाई कमाए के फिर में रह ले बनाओ रोटी खाना ना बनी खाना खाना बनी रे अलगा होखी अलगा हाँ अलगा का नाम ले लू ता जा बड़ा फोड़ दे रोटी बना खाना ना बनी हम कहता नहीं खाना एक में बनी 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 हम कहता ना बनी ना बनी ना बनी कुछ आके न कुछ देख ले तर कहते माई के छोड़ दी तर कहती बाप के छोड़ दी कौन ठोक दे मारता हूँ सब ठोक दे मारत तर कहती नरजीत बाबू को छोड़ दी दिनेश बाबू को छोड़ दी आलोक बाबू को छोड़ दी और देश बाबू मुखिया जी को छोड़ दी नबरी बे नबरी बे नबरी छोड़ दी ना तो कोहना फाट जाई तारा पोहनी के मार कर मुआइए दे बाह रे मरद बा हमारा के जानते न हां मेहरारू के काल हल मरद के देखली तो मैदान होके चल हां झरे लगला बनाओ रोटी ना बनी बनाओ के परी रहे दीपक हेव निकल जब 2-4 लाख पिटैलो जब मरद ये 5 लाख कसो हाँ तब तो मेहरारू तिरिया चरित धइल शेष सिनरजीत बाबा तो मैं हट जाई हो सामान्य का छोटे बड़े झुक जाता है अब तिरिया चरित धइल मारे के तो लोग मार देला ए आलोक बाबा अब मारला के बाद रुआ देखे जाके पटीदार के द्वारा बैठ जाइए आ लइकन के देख के कहीं ये बबुआ देख भी हमरा जंगलवा में धुआं नहीं के फेंको अभी कर हवा खराब है कि रात का कहीं आग लगा के मुअल तो हम तो जइबे करे हई एगो गाभिन बकरी भी इहो चल जाई इहो चल जाई हां अभी पहले उठे को होई नहीं धैला हेंग न रह लोलेवा कुछ दे फट कसा करे छोड़ो माई रे ए माई रतिया नतिया मार के मुआ वाला सिरे ए माई सारा पोटा छिड़ी के भर डाला आ का जाने ई नरजीत बाबा मेहरारू एगो जीव बाड़ी सो नैहर में अगर भाई आ जले तो गोड़वा पगिर जैसा ना एक के हौसे में देरी बा ना एक के रुए में देरी बा आ भैया आओ भैया का हो बकरिया बियाई बिया हाँ दूगो खांसी आ भैया भैया का हो तार दिन आई ठीक हो गई आ भैया हो
भैया का हो बैगनवा फरल बा भैया भैया का हो अब बहनवा पकड़ी भी आई ना रोए में दे दिया ना हंसे में माई ई रे ए माई रतिया नतिया मुहावा में लुगावा ठूसी के मुहावा लसी रे ए माई देखवा हमारा घरवा में के रोता हो हमार उपेंद्र बा भौजी हई अरे सरवा बताई हमारी सार लगी हमारा भाई के नाम उपेंद्र हो और एक बहनोई लगी है देखते उपेंद्र बताई अपना बहनिए के भाभी को होता ही इस सरवा कामना खानदान के बारे में माई तोरा घर में ना रह रे नतिया के बेटा कहाँ जाइबे ना रह रे कहाँ जाइबे तोरा घर में रहे को वाह अपना माई से अलगा हो खबे मार के ताल पुट्ठा काट लेबे ही बेरा हमर पूठा कटबे हां जौनो पाभर लागो तनी तौनो ना लागे त तोरा घरे जीवतिया के दही कहां से आई रे 6 जना पानी से सुई दे दे के निकालब सन सुई दे के तब तो उतने दूध दे दे जितना तोरा बाबूजी के आंख में डालाई हम ना रहे तोरा घर में कहाँ जाइबे ना रहे रे कहाँ जाइबे रीड बाजी के अरे हमारा के मरले बाला मुअली के मरवा हो जात बानी नाती हमाराई हरवा हो नाती हमाराई हरवा हो जात बानी हमरा के मरले बाला मुअली के मरवा हो जात बानी ए बादशाह साहब बड़ी मरले बा नाती हमाराई हरवा हो जात हैया नाती भसुर बन के गई रहले हैया नाती बुढ़तल बन आई है बड़ा बिगड़ा खानदान के मेहरारू भी है नाती हमाराई हरवा हो जात ये नाती अगुआ रहल है है नाती पिट नाती हमाराई हरवा हो अब नहीं रहब नाती हम तारा घर में भौजी के भले लुगा फिजब नहीं हार में का हो बुढ़ियो अपना बेटा को नोट बुकी ना आ तू सब मारो हंसतर
आ तू नाती देवर हम ना रह तोरा घर में आ जेबे ना रह रे कहाँ जाइबे आ बहिनी रे ए बहिनी ए तू कितना घर में नीमन चल गइलू हमरा के नतिया जो नाना मार के खराब कर दिल बा सुहाग बन रो हे भगवान सुहाग बन रो वाह फुआ फुआ के नबी फुआ आ फुओ रे ए फुओ नतिया मारी के मुआ वाला तीरे रे फुआबा और मारो लो ना खड़ा कोई ले बिया यो कौन बिया फुआबा हम रोता नहीं हंसत अब नहीं रहब नाती हम घर में भौजी के भर लूटा खिंचब नहीं हार में अपना पढ़ाई का हमके प्यारा के पहाड़वा हो जात बानी नाती हम नहीं हरवा हो जात बानी नाती हम नहीं हरवा हो जात बानी तहर पहिया थेला सामाना के गारी हाय नाती खड़ा हो के मरवा उतारे तारा बियाह में कोई रनी माटी कोड़े ना मार के तू नाती मोटा को तू ना हया हया सोहबलिया बन के कोई रहले हां हाय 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 बाप रे चोरबी हरे तार बहिनिया देला सामारा के गारी अब बाबू रे ए बाबू सब बाबू वाले के शुभकामना करो तार बहिनिया देला सामारा के गारी झाड़ू से मरले बिया तोर महतारी अब हम खाइला मखनी का जहरवा हो जात बानी अब हम खाइले हसीनी के जहरवा हो ई हरवा हो नाती हम नहीं हरवा हो दिनेश बाबू हजारों हजार नहीं हरवा हो हमार वीडियो साहब 1000 रुपया पुरस्कार है सीओ साहब के सीओ साहब ना रहे तोरा घर में सब बाबू लोग के नमस्कार प्रणाम भगवान घर में मंगल कराई सारों पर मंगल होके 1.5 साल पहले शादी में तिलक में आज घर भोज में आईनी 1 साल के बाद घर में सोहर हुई वो में सोहर गावे आए हनुमान कहता है 1.5 साल में सोहरवा हुई नाती हम नहीं हरवा हो नाती हम नहीं हरवा हो मत
छीनी हो बना रहा श्याम सुनर वो हम शाम सुनर भाई